ओय, वरडो नाचता डोकले काढी। डोकले काढी वरडो नाचता हरामखोर। सोरा लिहिता, लिहिता, गुरु बाबा लुसली नाचावे। काय नाचा दादा? दादा, पण ही वरड ना आहे, हे गुरु महाराज आला ते खातर वाजा गाजा वाजते। गुरु महाराज माय होते धुरने मेहनत कीन आई लालो। हा। गुरु महाराज मारी गोगियो। गोगियो। मन गाना नचावा बेटा। हरामखोर। गुरु महाराजेला जे खेकरी पाड्यो हो। हा? गुरु महाराज खतराम पाड्यो। खतराम पाड्यो। अले, आए का हावराम पाडू। जय माताजी। वजारा, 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 वजारा। जय गुरु महाराज। हा, जय। झुकेगा नहीं साला। जय चोर पाडी मायतो आवाज। और पाटे उतरवले। पेलो गुरु बाबा ते। ओ हरामखोर, गुरु महाराज आलो नी, काय कोवाडे नाचावो? कोवाडो काय मालूम? गुरु महाराज मच्छर चावियो। हा, नाही, मच्छर खूप मोठो रे, आती कुवाडा की ठोका। अति आठवो। ए, वजारा! दादा, Michael Jackson. Michael Jackson. कोण पड्यो ही? ओ, ओ, पॅन्ट वाला खामी। माना वा, माना वा। गटू ना वाखो। काय? गटू ना वाखो। आमके नाही ठोक्यो बाई। आमके नाही ठोक्यो। मान दे तो। नाही, मा याकी ठोक्यो बा। काय? आती। ओय बाबा। गुरु महाराज, आम्ही कोमे प्रवेश करा पेला। महाराज, होते धोरणे लागले। जय माताजी गुरु महाराज, जय माताजी, जय माताजी। जय माताजी, जय माताजी। हा, तो स्वागत है आमा आज या घुगलपाडा गाव। आज तुम्हा पवित्र चरण आमा गावून पड्या। आज आमा मंदिरम तुम्हा चरण पडे। ते बी आमा ज्या घरबार आहे त्या उद्धार बी जाय। अरे म्हणजे आई तुम्हा गाव मालो। अरे गावाम वेदान एक मन म्हणजे एक समजी गाव वाटलेलो आहे। अरे एक म्हणजे भक्तिमय येणार हा गाव म्हणजे मन देखायलेलो आहे। अय्या गाव मावीन पाक टाकतान मन एहनो लागी हो की आई स्वर्ग मला होनो लागलेलो आहे। खरी गोष्ट आहे महाराज, गुरु महाराज, आज आमा घोगलपाडा गाव एकदम खूब भक्त लोक आहे। आमा तीन चार आले आहे, पण होगा लोक म्हणजे माताजी मंदिर अखान म्हणजे सहकार्य देते आहे। बाबाजी, आज तुम्हाला खूप भारी गोष्ट आहे। चला, हा, ए, काय रे? बाबाजी आरती केली, आरती केली। अरे, मंदिर प्रवेश करेलो पेला बाबाजी आरती केली। तुम्ही पादी आव, तो बी उजला पाधाई। हा, बस। बाई। हा, दादा, आरती करा पडिया बे। चल, आरती करा। हा, तू आरती कर दादा। करो। तू रे। महाराजा नाही लालो, आय आघाडी रे। अरे, पहिले गुरु महाराज जी आरती करा पडी। पागे पडी ना ते पण महाराज। हा, पागे पडी। बाबा, आई तू लोते धुरने लालो। बराबर हा बेटा। मा पागो डिझेल कतो गयो? हा? पागो डिझेल कतो गयो, काना ग्रीस कतो गयो? का महाराज बाबा? बेटा। मा की चुकी बोली में गोगाई गयो, हरी ने? हा। वाखा को महाराज। हो। बेटा। मांग माफ। बेटा, आशीर्वाद आहे तुला, सदा आशीर्वाद आहे। काल बोलतो तो खरो को की बेटा, आशीर्वाद। आदा याला सोडून देते। हा, टांगाई मो याके, जो पागे पड। हा। गुरु बाबा ओटे धुरने आलो, पागे पडली। आय रांडालो हाय मन पागे। हा, ते रांडालो आया, ते आपलो फुसे है का? थे या मागा आलो। पागे पडे। पागेच पडता कोणी। पडले। हो। बाबा, तू आमा गामे आलो तो आमा खूब खूब आभा मानता। हा, आभा मानता ना, आयो। आभारी। हा, आभारी मानता, बाबा। ओ लाख्यो रा, तू लाख्यो, मासे मा खाया वो हो। छपरी की यो कने। काल खाते, या हुंबुर ना खाते ना। अरे, सवा महिना काय, पेले 12-12 महिना मांडो ना खाते। हा। एने महाराज आये। होती। आणि तो मासे होती काय? म्हणजे मानवे। ए, ओ बाबा, सोनोग्राफ के ते तीना सापडतो नी करके होती काय? सोनोग्राफ पण खाली बाईन देखाय, काय वस्तू का? मानवे, मानवे। आशीर्वाद, आशीर्वाद। जो। हो, पालनी हारी का? तू जो। आम्ही पालनीच आहे, आम्ही सावराम। महाराज कोण निंगी जाता तू आवो मा। तोल देखेन महाराज जीवते निंगे हे। नाही, मारी काय दुश्मन? मासे खाय आलो वरी ने। हाटले ना पण जिरे घ्यायला नाही। जिरे। बाबा, हा, गुल्फी वाला। हा। हा, महाराज बाबा। महाराज बाबा। आज म्हणजे गुरु महाराज आलो। हा। हे, प्रवेश करा आहे ने। आणि काय? त्या बाबाजी। महाराज, ओडो हिजानो लागतो ना, आता स्वेटर ली आवतो। ओडो कहा कापतो? नाही बेटा। काय स्वेटर नाही तर गरम टोपी वापरू छे। नाही बेटा, देवा वारो आलो आहे। देवा वारो आलो। माता वारो आलो आहे बेटा। हापू, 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 हापू। हा, गुढी पाडवा आवी ताव खाते माथे हापी टाक दे। आम्ही नाही आवे मन काय गुंडा यो। हा, बेटा, ठीक आहे, ठीक आहे।